सबले बड़े तिहार देवारी तिहार आवत हे, जेमे सब कोई ह दिल खोल के खर्च करथे अउ दिवाली तिहार मनाथे। अउ ये तिहार अइसे बेरा में आवत हे, जेमे खर्चा करे बर लोगन मन ह अब अपन बजट के बारे म सोचत हे, काबर कि चाहे सरकारी कर्मचारी होय या चाहे प्राइवेट कर्मचारी, सब्बो कोई ह अब अपन खीसा मन ला टटोलत हावय, काबर कि ये देवारी तिहार महीना के लास्ट अउ शुरुआत म पड़त। इही बीच सरकारी कर्मचारी मन बर बड़का खुशखबरी हे। जी हाँ, सरकारी कर्मचारी मन ला दिवाली के पहिली तनखा मिल जाही। आप मन ला बता देथन कि प्रदेश म वित्त विभाग ह 5 लाख ले जादा कर्मचारी अउ अफसर मन बर एक खास आदेश जारी करे हे, जेमे अक्टूबर 2024 के वेतन अउ मजदूरी के भुगतान 28 अक्टूबर ले करे जाही। अउ साथ म सब्बो विभाग मन ला ये निर्देश दे हे कि वेतन ले जुड़े सब्बो प्रक्रिया ला पूरा करे बर, ताकि कर्मचारी मन ह बढ़िया से देवारी तिहार ला मना सकय। त संगवारी हो, सरकारी कर्मचारी मन ला ये वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा शेयर करव अउ देखत रहो हमर चैनल ठिहा छत्तीसगढ़।